ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 1 मार्च ले होही शुरू। 24 मार्च तक चलइया ये सत्र म 14 बैठका होही। प्रदेश म आरक्षण मामला ल लेके छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म दाखिल याचिका म आज होइस सुनवाई। ये मामला म राज्यपाल सचिवालय ल नोटिस जारी करके हफ्ता भर के भीतरी मांगे गे हे जुवाब। अब मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना म 8 करोड़ 23 लाख रुपया के रकम ऑनलाइन करिन जारी। उहें, चिटफंड कंपनी म पइसा लगइया दुरूग जिला के 3000 ले जादा झन ल करीबन 2 करोड़ 56 लाख रुपया के रकम लहुटाए गीस। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 1 मार्च ले शुरू होके 24 मार्च तक चलही। ये सत्र के बेरा 14 ठिन बैठका होही। ये संबंध म अधिसूचना जारी कर दे गे हे। बजट सत्र के शुरुआत राज्यपाल अनुसुईया उइके के अभिभाषण ले होही। सत्र के बेरा वित्तीय काम के संगे संग आने सरकारी कामकाज करे जाही। प्रदेश म आरक्षण मामला ल लेके छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म दाखिल याचिका म आज सुनवाई होइस। ये मामला म न्यायमूर्ति रजनी दुबे ह राज्यपाल सचिवालय ल नोटिस जारी करके हफ्ता भर के भीतरी जुवाब मांगे हे। खबर के मुताबिक, राज्य सरकार ह 2 महीना पहिली विधानसभा के विशेष सत्र म आरक्षण ल बढ़ा दे रिहिस। एखर बाद ये विधेयक ल राज्यपाल अनुसुईया उइके तीर मंजूरी बर भेजे गे रिहिस हे। राज्यपाल ह आरक्षण संबंधी विधेयक ल अभी तक मंजूरी नइ दे हे। एडवोकेट हेमांग सलूजा अउ राज्य शासन कोति ले हाई कोर्ट म याचिका दायर करे गिस। एमा केहे गे हे कि राज्यपाल ल विधानसभा म पारित कोनो भी विधेयक ल रोके के अधिकार नइ हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म अपन निवास कार्यालय म राखे गे वर्चुअल कार्यक्रम म चिटफंड कंपनी म पइसा लगइया दुरूग जिला के 3000 ले जादा झन ल करीबन 2 करोड़ 56 लाख रुपया के रकम लहुटा दीन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहीन कि प्रदेश म करीबन 40 करोड़ रुपया के रकम निवेशक मन ल लहुटाए गे हे। ओमन किहीन कि ठगी करइया चिटफंड कंपनी चलइया मन के संपत्ति कुर्क करके निवेशक मन ल पइसा लहुटाए जावत हे। वर्चुअल कार्यक्रम म दुरूग जिला के पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव ह बतइन कि जिला म अभी तक चिटफंड कंपनी के 126 संचालक अउ आठ पदाधिकारी ल गिरफ्तार करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि उद्योग नीति असन जल्दीच प्रदेश म ग्रामीण उद्योग नीति बनाए के काम शुरू करे जाही। श्री बघेल ह आज रईपुर म राखे गे कार्यक्रम म गोधन न्याय योजना म पशुपालक, गांव के लोगन, गौठान ले जुड़े महिला समूह अउ गौठान समिति ल 8 करोड़ 23 लाख रुपया के रकम ऑनलाइन जारी करीन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह गोबर ले पेंट बनाए के इकाई के समीक्षा करत किहीन कि प्रदेश के 21 जिला म पेंट बनाए के 23 ठिन इकाई के काम चलत हे, उहें 13 इकाई पूरा हो गे हे। भारतीय जनता पार्टी कोर ग्रुप अउ लोकसभा टोली के बइठका आज प्रदेश भाजपा कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म होवत हे। बइठका म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, प्रदेश प्रभारी ओम माथुर, राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश, क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल अउ प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन शामिल होवत हें। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म अपन विभाग संग कैबिनेट मंत्री रविंद्र चौबे, मोहम्मद अकबर अउ कवासी लखमा ले जुड़े विभाग के बजट के तियारी के समीक्षा करीन। बइठका म ऊर्जा विभाग, सामान्य प्रशासन, वित्त, जनसंपर्क, परिवहन, आवास अउ पर्यावरण, कृषि, पशुपालन, पंचायत अउ ग्रामीण विकास समेत एखर ले जुड़े विभाग के बजट अनुमान उपर गोठबात करे गीस। भारतीय रेलवे ह सेवा ल जादा सुविधा के बनाए बर यात्री मन बर ई-कैटरिंग सेवा ले भोजन मंगाए खातिर व्हाट्सएप सेवा शुरू करे हे। एखर बर रेलवे के व्हाट्सएप नंबर 918750001323 के उपयोग कर सकत हे। शुरू म व्हाट्सएप ले ई-खानपान सेवा दू चरण म मिलही। व्हाट्सएप नंबर लिंक म क्लिक करके ई-कैटरिंग सेवा ल चुने बर ई-टिकट बुक करइया मन एखर फायदा उठा सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश के स्कूल मन म निकलर ऐप ले पढ़ाई कराए बर स्कूल शिक्षा विभाग ला उत्कृष्टता पुरस्कार बर चुने गे हे। ये इनाम छत्तीसगढ़ ला 25 मार्च के नई दिल्ली के नेताजी सुभाष प्रौद्योगिकी विश्वविद्यालय म राखे गे ई-गवर्नेंस कार्यक्रम म दे जाही। एखर बर मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह स्कूल शिक्षा विभाग के पूरा टीम ल बधाई दीन हे। खबर के मुताबिक, स्कूल शिक्षा विभाग अउ एनआईसी ह स्कूल के जांच संबंधी काम ल सरल बनाए बर निकलर ऐप बनाए हे। एमा लइका मन ल खेल-खेल म पढ़ाई कराए जाथे अउ ओखर जांच घलो कराए जाथे। छत्तीसगढ़ सहायक शिक्षक अउ समग्र शिक्षक फेडरेशन के पदाधिकारी मन ह लोक शिक्षण संचालक सुनील कुमार जैन ले भेंट करके उंखर तीर ले सहायक शिक्षक के वेतन म विसंगति ल दूरिहा करे के मांग करीन हे। ए बेरा म श्री जैन ह किहीन कि राज्य सरकार कोति ले शिक्षक मन के समस्या ल जल्दी सुलझाए जाही। ओमन शिक्षक मन ले किहीन कि पढ़इया लइका मन के हित ल धियान म राखत हड़ताल म झन जावंय। जांजगीर चांपा जिला के पोड़ी दलहा गांव के जंगल म पाछू 3 दिन ले 13 ठिन हाथी के दल ह किंजरत हे। एखर ले गांव के लोगन दहशत म हवंय। काली पकरिया गांव म हाथी ले बांचे के प्रयास करत एक मनखे गिर के घायल होगे, जेखर इलाज के बेरा मौत होगे। वन विभाग के टीम हाथी के दल ऊपर नजर राखे हे अउ लोगन मन ल सतर्क रहे बर गांव म मुनादी करा दे गे हे। कबीरधाम जिला के गांव मन्नाबेदी तीर एक चौपहिया गाड़ी अंते-तंते होके पलट गे। एमा एक मनखे के मौत होगे अउ एक आने मनखे गंभीर रूप ले घायल होगे हे। ओती जांजगीर चांपा जिला के लोहरसी गांव म अज्ञात वाहन के ठोकर ले फटफटी सवार एक मनखे के मौत होगे। नागपुर ले बिलासपुर जावत वंदे भारत एक्सप्रेस म दाधापारा स्टेशन तीर काली कुछ एक लोगन मन ह पत्थरबाजी करीन। ये घटना म ट्रेन के सीट नंबर 20 के शीशा टूट गे। ये मामला म रेलवे पुलिस ह जुर्म दर्ज करके तीन झिन संदेही मन ल हिरासत म ले हे अउ पूछताछ करत हे। महानदी, पैरी अउ सोंढूर के त्रिवेणी संगम म राजिम माघी पुन्नी मेला शुरू होगे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली ये मेला के शुभारंभ करीन। ये बेरा म मुख्यमंत्री ह किहीन कि राज्य सरकार प्रदेश के संस्कृति के संरक्षण अउ बढ़वार बर सरलग काम करत हे। श्री बघेल ह किहीन कि राजिम माघी पुन्नी मेला हम सबो के आस्था के प्रतीक हे। ये मेला म छत्तीसगढ़ के धार्मिक परंपरा के संगे संग लोक संस्कृति के घलो दर्शन होथे। मुख्यमंत्री ह महानदी म महाआरती कार्यक्रम म शामिल होइन। उहें, धर्मस्व मंत्री ताम्रध्वज साहू ह किहीन कि अवइया बछर ले राजिम पुन्नी मेला नवा मैदान म लगही। ये मैदान म 3.5 किलोमीटर तक रद्दा बनाए जाही, जेकर बर 41 करोड़ रुपया के रकम मंजूर करे गे हे। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म घलो माघी पुन्नी मेला के मौका म महानदी के तट म गंगा आरती करे गिस, जेमा गौ सेवा आयोग के अध्यक्ष महंत रामसुंदर दास विशेष रूप ले संघरिन। इहां 5 दिवसीय शिवरीनारायण महोत्सव के आयोजन घलो होवत हे। हर एक दिन संझा लोक कलाकार मन ह सुग्घर प्रस्तुति देवत हे। लोगन ल नशा करे ले रोके अउ ओखर गलत प्रभाव बर जागरूक करे खातिर प्रदेश म 2626 भारत माता वाहिनी बनाए गे हे। एमा महिला स्व सहायता समूह ल शामिल करे गे हे। ये वाहिनी ले समाज कल्याण विभाग कोति ले गांव अउ शहरी क्षेत्र म व्यापक अभियान चलाए जाही। विभाग कोति ले हर 3 महीना म गठित वाहिनी के काम के समीक्षा करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 1 मार्च ले होही शुरू। 24 मार्च तक चलइया ये सत्र म 14 ठिन बैठका होही। प्रदेश म आरक्षण मामला ल लेके छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म दाखिल याचिका म आज होइस सुनवाई। ये मामला म राज्यपाल सचिवालय ल नोटिस जारी करके हफ्ता भर के भीतरी मांगे गे हे जुवाब। अउ मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना म 8 करोड़ 23 लाख रुपया के रकम ऑनलाइन करिन जारी। उहें, चिटफंड कंपनी म पइसा लगइया दुरूग जिला के 3000 ले जादा झन ल करीबन 2 करोड़ 56 लाख रुपया के रकम लहुटाए गीस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।